बहुत लिखुन टे छोट छोट करके गो हले है ए रो हला बा ए सर सुनोटा एक दे तापर ना उठी के रहो ठीक है बस तापर गोटे सुनो दे छ एटी सुनो दे एटी सुनो छ दिला सुनो खाओ ए आ केते गुरु तब ए रो अना बहुत चला है कौन से उल्टा लिखुचे कौन हाथ रखो ए हाथ रे जले दांत देखो बस देबे ना दांत आसीबनी 15 दिन रे से कुछ बोल ले जा एटा सिकुनु एटा एन दबा सिकुनु एन दबो डाल इटा कौन है देखो देखो घ छ एटा नहीं नहीं एक से सही बोल के जा सही बोल के जा एटा सही बोल के जा कहलु तो सही बोल ना सही बोल हां ए भी लिखा हां बी एफ हां जी जी जो सी बोला लिखी काल रानी yeah